जोहार, मैं प्रगति अग्रवाल अउ आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21। चलो एक नजर डालथन मंझनिया के खबर मा। यूपी मा बीजेपी आज एक संग छह क्षेत्र ले शुरू करही जन विश्वास यात्रा। अंबेडकर नगर ले बीजेपी अध्यक्ष नड्डा दिखाही हरी झंडी, सीएम योगी घलोक रही मौजूद। विजय संकल्प यात्रा के जरिए सरकार के कामकाज परखही बीजेपी, जनता के मूड बताही जमीनी हकीकत। गृह मंत्री अमित शाह ह महाराष्ट्र दौरा के दूसर दिन पुणे के दगड़ूशेठ हलवाई गणपति मंदिर म पूजा अर्चना कीस। पश्चिम बंगाल के वर्धमान म 2 दिन म तीन किसान मन कीस आत्महत्या, जांच म जुटिस पुलिस। मार्च 2020 के बाद आज सबले कम सक्रिय मामला, बीते 24 घंटे म 7081 मरीज, 264 के मौत। दिल्ली म 4.6, राजस्थान म माइनस 2.5 डिग्री तक लुढ़किस पारा, सर्द हवा ह छुड़ाइस कपकपी। कर्नाटक म धर्मांतरण कराए वाले ऊपर लगही 5 लाख के जुर्माना, नवा कानून म होही प्रावधान। चुनाव आचार संहिता लागू होय तक जारी रही पीएम मोदी के दौरा, करही शिलान्यास अउ देही विकास योजना के सौगात। देश ह छुइस कोरोना वैक्सीनेशन के नवा आंकड़ा, शनिवार तक लगाए गइस कुल 137 करोड़ टीका। गोधरा कांड के जांच करे वाले सुप्रीम कोर्ट के पूर्व जज नानावटी के निधन। अइसने ही तमाम जानकारी बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब करना झन भूलू और नोटिफिकेशन बर बेल आइकन घलो दबाहू। आप मन देखत हो न्यूज़ प्लस 21, आप मन के हक के बात।